अरे बाप रे बाप। ओकर प्राण गेलो। अगर बहन हम अभी थी रानी माँ की भेल गे माँ आ आर बोले की भेलै गे? हे गे हे, की रे कहै छौ तोरे? की भेलै जानै छौ? आ पजरा तरा दिया आर साल में जा गे माँ जाइया अतयादू के बिना रे रानी माँ आय पानी भैरा जबाई आय चामिता हरम आतयाजू होई के दीना हे अइला रानी माँ। मुंशी, हाँ रानी माँ, जल्दी से राजा साहब को बुला। रानी माँ, हमारे प्राण छन हो रहा छे। रानी माँ, इतनी बड़ी रात में आपको कौन चीज का कमी हो गया इस लक्ष्मी नगर में? मुंशी, हाँ रानी माँ, बेसी बात नहीं बनबे की छे, जल्दी से ना राजा साहब को। रानी माँ, अगर हमारे रहते हुए इस राज में आपका कोई चीज का दिक्कत हो गया तो मुझे रहना दिखा। अरे मुंशी, हाँ रानी माँ, तुमसे नहीं होने वाला है, जल्दी से ना राजा साहब को रानी बुलाओ। माँ, राजा साहब गया है कोर्ट कचहरी को, हमको पूरे राजपाट का हमको मुझे तय करके गया है। मैं कहती हूँ जल्दी से बुलाओ राजा साहब को। रानी माँ, अगर राजा साहब को कोर्ट कचहरी में रहते हुए आपका कोई चीज का कमी हो गया तो इस राज में रहना बेकार। मुंशी, हाँ। तुम हमारी बात नहीं मानते हो। नहीं, एक न एक हजार बात मानने के लिए मैं तैयार हूँ। रानी माँ, पहले हमको बताइए क्या चीज हो गया है आपको? अब हमारे प्राण छन छन उड़ रहा छे। ए रे, ई मरे छै तू ताजन दै छी। हट! रानी माँ, आपको कौन चीज का कमी इस असीमित नगर में हो गया? आप मुंशी को ऑर्डर कीजिए, 2 मिनट के अंदर मैं ला सकता हूँ। कोई चीज की कमी नहीं भले मुंशी, जल्दी से ना राजा साहब को बुला। रानी माँ, आप जब तक नहीं बताइएगा तब तक चलो ठीक है, नीतू गए। मुंशी। अरे कन्ना मर जेतो। अरे आइ देखै छौ करलियै। हे कन्ना मर जेतो। अरे रानी जी तो रानी माँ, रानी माँ, अभी मैं जा रहा हूँ, आप शांत रहिए, मैं 2 मिनट के अंदर जा रहा हूँ। कर दो मुंशी। रानी माँ। मैं अभी तुरंत राजा साहब को फोन करता हूँ। रानी माँ, अभी तुरंत मैं फोन करता हूँ राजा साहब को। ए बड़का मोबाइल तोहर बाप वाला छियो। अदा तोहर सैमसंग छियो। अच्छा, यही से हम लगा दे छी। हेलो, अब तो लागते तब ना फोन लागै छै, नेटवर्क से बाहर छै। तो हेलो, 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 राजा साहब, राजा साहब बोले छियै? हाँ मुंशी। राजा साहब, पचवरिया घर के टाट टूट गेलै, चोरवा घुस गेलै, सब जबर रानी माँ के लए के भागि गेलियै। मुंशी। हाँ राजा साहब। कौन बात से? सही सही बात बता मुंशी। राजा साहब, जल्दी सुना, आबू ने, पचवरिया घर के टाट टूट गेलै। और कोनो बात से बता मुंशी। हे यौ राजा साहब, एते गोरे के बीच में केना कहबै? यहाँ जल्दी साहब ना आबू ने यौ। 10 मिनट में आबि रहल छी मुंशी। जल्दी सुना आबू। अरे बाप रे बाप, राजा साहब, जल्दी सुना आबू। आबै छियै यौ। हाँ मुंशी। आ जल्दी सुना आ, आबू जल्दी सुना। रानी में छटपट छटपट कए रहल छै। आ, आय राजा जी, आहो, आये तेरी नहीं लगा दियौ कोट कचहरी में, आ जल्दी सीना आबू राजा जी। अरे राजा जी, अरे पड़ल जरूरिया आज तेरा दीवाना अस्मित नगर में राजा जी। राजा साहब, बाप रे बा, रानी माँ तो छटपट छटपट करेगी। मुंशी। हाँ राजा साहब। की बात छै जे इतना जोर से जोर बोल लेली मुंशी? हे यौ राजा साहब, रानी माँ कहे हे टांग दुखबै छै, टांग दुखैते दुखैते कहे ठगुन, आ ठगुन लग से दुखैते दुखैते तो कहल के हमरा पीठ डाँर फाटल जाइ छै। मुंशी। हे यौ राजा साहब, जल्दी से ना चलू, कोनो ठीक नहि छै, बचतै की मरियो जेतै। अरे मुंशी, कोनो हाँ। डॉक्टर से नहीं देखली तो? राजा साहब, डॉक्टर से तऽ देखलिए, गेलिए ओने से कमलेश्वरी बाबू डॉक्टर साहब लग, बुझलिए? आ एने विनोद लग गेलिए, मिलबे नहि केले। आ लेलिए एगो झलटंगा डॉक्टर से 5 रंग के टेबलेट। कौन कौन टेबलेट लेलिए? एगो लेलिए एंटीबायोटिक, एगो लेलिए डेक्सोना मिक्स आओ और कहलिए कटि खुट गेल होते हुनका। एगो 12 लाख पावर के पेंटेट लेलिए, पेंटेट फोर सल्फा। कहलिए कि भए सकै छै कोनो मचक आर गेल हेतै तऽ दर्द में काम कर। आ एगो लेलिए कि उ गोली जखनी खिएबै तखनी सहा। मुंशी। आ एगो लेलिए फाराडन। सबको मिला के डॉक्टर कहलकै कि जे रानी माँ के बेरुआ में के मुंशी। बाप रे, गोली जे खेलिए, रानी के छै आ मुंशी। ये राजा साहब जल्दी सुना चलू। मुंशी। हाँ राजा साहब। एतया मुंशी। हाँ राजा साहब। देखी जल्दी सिना रानी माँ सही छो कि नहीं छो मुंशी। ये ननकी। ए, उठो ना। अगर अगर पैर की नाम छो, की नाम छो गे? नाम ना जाने छियै। रोशनी। हट, रोशनी नाम नहीं अच्छा छियै। भोक सुना पड़ जा छी। अगर की भेलै रानी माँ के दाहिने में, जल्दी सुना कहो राजा साहब आबि गेल। ए रानी। गे, की भेलै? बोल जल्दी। ए गे, कतना अरियान चलै छौ? आ जल्दी सुना दही, राजा साहब आबि गेलै। करवा तेल एक किलो नंद। चलै छ। हाँ, चलै छौ। दही रानी माँ के दही। हेलो रानी माँ, रानी माँ, राजा साहब आबि गेलै, बात करू। अगे माँ। ऐसा सभी आय पजरा दरद जाय।